महिमा डीजे। कैसे विकास हुई केकरा पे आस हुई सब लोग इहे कहता, सब लोग इहे कहता। कैसे विकास हुई केकरा पे आस हुई सब लोग इहे कहता। टूटल बनौली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता। के बाटे चहेता निमन नेता लावे के बाटे हो। चंदन राउत के जी तावे के बहोय भौजी इनके समिति बा नर के बहोय भौजी। चंदन भैया के जी तावे के बहोय दादी इनके समिति बा नर के बहोय चाची। महिमा डीजे। हमारा नेता कैसा हो हमारा नेता कैसा हो पूरा गहुआ में इन्हीं के हालानु बा सब बहुत टोला मोहल्ला बा। पूरा पंचायत के माँ ई नहीं प्यास हो। चंदन राउत पुरिए नहीं कबो विश्वास हो। पूरा गहुआ में इन्हीं के हालानु बा सब बहुत टोला मोहल्ला बा। बीत गइल बा 20 चुनाव 21 में लावे के बाटे हो। चंदन राउत के जी तावे के बहोय भौजी इनके समिति बा नर के बहोय भौजी। चंदन भैया के जी तावे के बहोय दादी इनके समिति बा नर के बहोय चाची। महिमा डीजे। चंदन भैया के बरसात चौक पाली। भैया के जी तावे के बहोय। पंचायत के जनता के राय बाहो सब कहता है सलाह बाहो। बनिया परमुख सबके दुख होई दूर हो। चंदन राउत छपिया में करी है विकास हो। पंचायत के जनता के राय बाहो सब कहता है सलाह बाहो। कहे सोनपाल राजा सब कोई के बतावे के बाटे हो। चंदन राउत के जी तावे के बहोय भौजी इनके समिति बा नर के बहोय भौजी। चंदन भैया के जी तावे के बहोय दादी इनके समिति बा नर के बहोय। कैसे विकास हुई केकरा पे आस हुई सब लोग इहे कहता। टूटल बनौली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता।